कैसे जोन बाजे दू जनी नृत्यांगना आइल बोलो वो दल के नचनिया तैयार हो गइल बड़ी। हां ठंडी के कार्यक्रम बा ज्यादा समय नहीं खेले के कैसे कि जे भी बैठल बा नचनिया के देखे खातिर बैठल बा ना कि भैया तो तनी भक्त जोन बाजे मेन से हो जाए। आहा भक्त जोन बाजे तनी गणेश भगवान हनुमान जी के दरबार में पहुंचल बा कैसे श्री गुरु चरण सरोज रजा निज मन मुकुर सुधार वरनौ रघुबर विमल जसो जोदा कफल चार बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार जब नौके नौके में गावत चली है तो हम एगो नौके भाव में कहत चले के बाद एगो जोन बाजे प्रेमी प्रेमिका प्रेम कइले बड़े आ प्रेमिका के शादी कहीं दूसरा जगह हो जाता है आ जोन बाजे जोन माड़ो में बैठल बड़ी तब जोन भैया जे प्रेमिका अपना सखिया से कहत दिया कैसे आय है अरे कि माड़ो में बैठल बानी घेरले बालोगा लागो तहर दी कैसे हर जाइयो कर सोझा सखिया सले हर जतन घरवा रोवे बहरिया रवा यही भाव में जोन बाजे भक्त हनुमान जी से अरे कि अंजनी के लालय बाबा अरे कि शंकर के सुवाना पवन के पुत्र हई अरे कि केसरी नंदना करी सुमीरा नवा हनुमान आई बाबा वीर बलवान आई आजा बा ओ दरवाजा के हमरा मलिकार परम आदरणीय हमरे के विपिन सिंह भैया जी बानी वहां के बड़का भैया जी के जोन बाजे सौभाग्य बा कि हमरे के दरवाजा पर आइल बानी भक्त जोन बाजे हनुमान जी से कहले का ओ जदी के लाल ए बाबा शंकर के सुवाना ओ जदी के लाल ए बाबा शंकर के सुवाना पुत्र हई केसरी नंदना पवन के पुत्र हई केसरी नंदना करी सुमीरा नामा हनुमान आई वीर बलवान आई
अभी हमने के लास्ट सुमिरन ह हम चाहेम जे अपन नचनिया बाड़ी आ तनी आई दमच के बजवाई नृत्यांगना जौन बाड़ी तनी उनका के जौन बाजे मंच पर चला रहे लगे काम कहे से कि जौन बाजे बेसब्री से लोग इंतजार करता आ तनी साज बजवावे के सीखी आ साज बाज तनी दमच के गीत संगीत ओही तरह साज बजेला झलिवाहन के 200 देव त का करियो सर ना ना ऐसा बात नहीं है अभी नाल वाला के नाल सुख चढ़ावे होते नहीं विपिन प्रोग्राम में ना जमेला बबुआ केतनो गइबा बजइबा लोग केतनो सुनी है आ जब घर परिवार के लोग ना आवेले कल प्रोग्राम में ना निक लागे केतनो बारात साज के जा समधी ना हो हां जी केतनो बारात साज के जाई जा समधिए ना हो खस तो बारात निक ना लगी बबुआ ऐसे हम चाम भैया से तनी आई हमने के बीच में भक्त कहले बाबा से का अरे की जानता जहान ए बाबा अरे की महिमा महान बिरहिया हाथ लगई ह अरे की जानता जहान ए बाबा महिमा महान जानता जहान ए बाबा महिमा महान जोगिंदर भैया तनी गीत संगीत दमच के गाई सीखो लो अब हमारा संग है रोवा गावे आइल बनी हां अब जो गाई मत जो हम का हई अब लगनी आ रोवा का हई आइल बनी गाई खड़ा में रोवा सोझा आइए गइल बनी तो छोट भाईए समझ के कुछ कही लेकिन कही आइल बनी गाय खरीदे लगनी बछरू गरिया में अरे तो खाली नौवे सुन के डराइल बड़े राउत तू बोला हमरा लेबा और हमरा के बोली है लइकन के मत बोली तो हमरा लागत है जे ई लइकन के तो दुश्मनी रौरा ले ढेर बोलले बा लइकन के बस के बोल रहा हूं अब के लाइन लेके पानी पिया दी है बबुआ हो ध्यान दो जानता जहान ए बाबा महिमा महान हो और का अरे की बेदव पुराण में अरे लिखल गुण गान हो अरे की बेदव पुराण में अरे लिखल गुण गान हो बेदव पुराण में लिखल गुण गान हो कहत भैया जी अभी पहला बेर हमने के भेंट हो अच्छे पहला बेर जब होई तबे ना दूसरा बेर होई दोबारा तू डरे ना कोईगो पहला बेर जब भेंट होइए गइल बा तब बार-बार भेंट होई तारा काम के पार ए घाट लगा बबुआ तारा के पार घाट लगा जानता जहान राउर महिमा महान बा अब वेदो पुराण में लिखल गुण गान बा हमारा गुरुजी कहत कहिया ले जियब हम जानत नहीं कहिया ले जियब जब ले तू मुंह बना तले मुंहन ना तोरो के मैम तेरा बाबुओ के मैम तारा चीता का आग लगा के मुंह है कब जाए हमार गुरुजी भिरगु भैया भैया अब हमारी लास्ट सुमिरन हो अब हम बंद करें अब हो ब्यास जी चालू करें अरे वो अभी आईनी ना अरे वो अभी आईनी ना आहा अरे की बेदव पुराण में अरे की लिखल गुण गान हो अरे तो बेदव पुराण में लिखल गुण गान हो बेदव पुराण में लिखल गुण गान हो पैसा का बारिश हो गई देखे बोके जी देखी कुछ कहे के ना पड़ेला कलाकारी बढ़िया रही तो बहनी हो जाई मंडली में जब बड़ा मंडली अध्यक्ष बानी ओइसन कहबा लो तब न कम से कम एतनियो खमवा खोल करी अब लइका कहता का बेदव पुराण में लिखल गुण गान बेदव पुराण में लिखल गुण गान ए बबुआ कि बिनवे ओ भैया गुण गाई बिनवे ओ भैया गुण गान गाई वीर हनुमान